मनी, जय, मनीता, अनीता और माना। राम राम भी सारा ने, करते हैं आज के ब्लॉग की शुरुआत। तड़के पहला ठा दिया मौसी ने हम सारा, क्योंकि हमने जाणो है आज घर ने। और ये दोनों सासू बहू बालकां की पैकिंग करण लागी, क्योंकि बालकां ने भी लेके जावेंगे, इनकी छुट्टी पड़ गई तो 2-4 दिन मामा का हांड आवेंगे, फिर मौसी काढण लागी झाड़ू। और इसने कर लियो सामान पैक। और इस छोरी ने जक नी पड़ा है, बालकां ने तड़के पहला झाड़ा मार दे है, नुहा दिया ये। फिर मौसी ने कर ली नाश्ता की तैयारी और नाश्ता बनाए मौसी ने चीला। मौसी चीला बनावे थी और हम सारे हो लिए थे रेडी, म्हारा सामान भी पैक था। भाण और जीजो भी गाड़ी में सामान पैक करण लाग गया और बालकां को उसमें भी घणो ही सामान हो जाए बालकां को, कित्ते किम्मे, कित्ते किम्मे। फिर हम चाल पड़े वापस और रास्ता में लागी इनने भूख, तो मम्मी बेटा ने पहले करी पेट पूजा। न्यू कहा पेट पूजा करे बिना काम ना होवे। खाणो खाती इसमें आगी एनर्जी, इसकी होगी मस्ती शुरू। फिर हम पहुँच गया पहले मौसी और के घर ने, या सामान तारण लागी, क्योंकि मौसी बोली बालकां की छुट्टी तो मैं भी हांड आऊँ अपने गाम। तो मौसी ने छोड़ दी और मौसी अपने माँ और ते मिलण लागी और फिर ये हमने वापस छोड़ण खातर आ गए और बैठा के हमने गाड़ी म्हारे ते बाय बाय बोल दी और फिर हम चल पड़े वापस। रास्ता में भी आण लग रहे थे तो म्हारे हो गयो थो जी दुखी, तो हम तीनों गए थे मौसी बेटा सो। मैं भी सो गई थी, जय भी सो गयो थो और मानिक भी सो गयो थो। घर ने पहुँच के फिर मैं उठ ली थी, उठ रही दोनों ही पे सोवी था। फिर घर ने बाहर देख्यो तो सुनीता भी म्हारे बाट देखा थी, गाल में ही खड़ी थी। फिर उतर के पहले मन्ने सामान तार्यो, सामान तार के फिर ये चले गए वापस घर ने। माँ ने कढ़ाई टेक राख्यो थो और एक बुआ आ रही थी, माँ धोरे ताई आ रही थी, सारी बैठी बातचीत करी थी। फिर हो गयो भाई काम को टेम, माँ काढण लागी दूध। सुनीता ने टेक ली चा, चा पी के फिर माँ अर सुनीता काटण लागी सानी अर बाकी को काम कर्यो इन्हने। और मन्ने कर ली सब्जी बनाण की तैयारी। मन्ने सब्जी बना दी, फिर माँ लागी रोटियां के, रोटी बना दी माँ ने। और फिर पहली रोटी सिकती है, पहली रोटी धन्नो मौसी ते और उसका बेटा थी। ये दोनों मम्मी बेटा रोटी खाण लागे। फिर इन्ने देखी भाई मन्ने भी भूख लागी, मैं भी रोटी खाण लागी। और ये देखो अपनी रोटियां छोड़ के कित खा रहे हो मेरी रोटी खाण खातर। खाणो खूणो खा के हो गया भाई फ्री। और इन दोनों माँ बेटा ने पकड़ लिया अपनी खाट और मेरी माँ करे मेरी बेबे ती बात। जाडा जाडा में तो बखत ही काम कर लेवां हम। फिर भाई इन दोनों ने पकड़ी तो मैं भी पकड़ ली अपनी खाट, अपना ओढ़ की कमल बैठ के करते हैं भाई। इसी के साथ आज का ब्लॉग यहीं समाप्त। धन्यवाद, बाय बाय, मिलते हैं कल एक और नए ब्लॉग के साथ। Good night, bye bye. Subscribe भी कर दिया करो भाई चैनल ने।